ठेला काहे के खरीद ले बा? साला हम विदेश कमाता नहीं, ये सब ठेला दौड़ के चलो यहाँ सन। अरे मिश्रा जी प्रणाम। प्रणाम प्रणाम। का हाल बा हो राजू भाई? ठीक बा। अरे कहिया नहीं हमारा बे वहीला हमरा 5 दिन हो गया। बताई ना। हाँ सऊदी से कोई साल पहनी हमारा? ए सऊदी में तो हम रहनी 6 साल हो। 6 साल रहल बनी। 6 साल रहनी हो। का करी, कमाई होता अच्छा खासा तो कहनी है कि अब ना जाए घर एकदम सूट बूट में रहत नहीं ना। हाँ तब देखा कोई भी बाहर से आवेला कमा के तो तनी तो रहबे करी। अब माने जो ऐसा हम तनी रुपया कमा के आई नहीं बनी। अच्छा अच्छा, ये बताइए हमरा से, मान ली लोग कहला कि बड़ा पैसा बा विदेश में, तो 6 साल रहल बनी एके सुर में, तो कितना ले माल झरले बनी? ये 6 साल में तो मैक्सिमम माने हम बचा ले 20 लाख रुपया। 20 लाख? 20 लाख बचा ले। 6 साल में? हाँ अरे दादा रे, वो तो बढ़िया कमा ले बनी रोरा। अब ऐसे रुक गए रहनी। हाँ अच्छा। कमाई अच्छा होता यही से रुक गए। तो मिश्रा जी आगे के का प्लान बा जी? अब देखो हाँ कहे का मतलब कि रुपया पैसा तो होइए गइल बा। हाँ हाँ। अब सोचनी अब बढ़िया घर दुआर बना देती। अच्छा, माने घर बनावे के बना? घर तो बनावे के बा। कहाँ बनाओ तनी घरवा? औ बाटे 8 कट्ठा नहीं खे, हाँ हाँ चौकस बा, हाँ हाँ। वही में बनाओ तनी पूरा बाउंड्री मार के। अच्छा, माने घर बनवा ले मुक्ति। हाँ घर बनावे के बा। एगो बात रोरा से हम कहे के रहनी। हाँ हाँ कहेम तो बोली कहीं। अच्छा चलो हमने संचित में बैठ के बतिया लिया। हाँ संचित में बैठ के ना, संचित में बतिया वाला बात नानू हो। हाँ ई एगो बुझी की एगो बढ़िया बात बाटे। हाँ। ठीक बा। अच्छा तो कोनो अच्छे हेने आई ना, सलाह देबो हमरा के। हेने आई बताओ तनी। देखी बात ई बनो, ई रौरा मान ली विदेश से आइल बनी कमा के 20-25 लाख जौन कमैले बनी, रौरा घर बनाए के बा, तो घर बनाए में तो मान के चली कि 15-16 लाख रुपया खर्चा हो जाई। लेकिन रौरा लगे पूंजी बा, हमारा लगे कुछू नहीं है। हमारा के लोग बहुत दूर दूर तक जानता टे, पूरा अपना पंचायत के लोग हमरा के जानता टे। हाँ तू तो इधर रहत रह, तो सब लोग तो जानते बा पहचानते बा। आ फेम भी बा। हमनी के तो पहचानत नहीं खे ना, रौरा तो विदेश रहन। हमनी के तो विदेश रहे अब के बा। कहे के मतलब बा कि हमनी फोटो वोटो डाले नहीं सन तो 20-20 हजार लाइक, एक लाइक जाला, एक लाख आदमी लाइक देला। तो हम रौरा से इहे कहेम नु कि हाँ रौरा अब की पर मुखिया के चुनाव लड़ी अपना पंचायत से। ये तो हमरा के पहचानत है? अरे रौरा के नहीं खेलो पहचानत, हमरा के पहचानत लो नु। हम पूरा रौरा के हेल्प करेम, पूरा मदद करेम। ऐसे कि अभी तो 6 साल पर आइल बनी, अभी कोई जानतो ना होई हमरा के ने टोला मोहल्ला गांव में। अरे महाराज हमारा के लोग जानता, हमारा संगे रौरा रहेम, हम रौरा खातिर वोट मांगेम, और रौरा खातिर जितना बन पड़ी हम करेम। अपना सोशल मीडिया के द्वारा के रौरा के ज्यादा से ज्यादा लोग के जोड़े रौरा से, और रौरा के हम जितवाएम। वोट मिल जाई हमरा? अरे रौरा ठाड़ा होखियो की मुखिया में का कहतनी? पैसा तो खर्चा लगी। अरे तो मान के चली जौन पैसा रखले बनी खर्चा कर दी, जीत जाम तो जानता नहीं। जीत गईला के बाद नु पूरा पंचायत के जितना सरकारी फंड आई सब रौरे हाथ में आई। नाला नाली टंका टंकी जितना बाटे, आवास बाटे जितना आई, सब रौरे हैंड में आई। वही में से मार के काम बना ले अपन। तो तू रुपया अगर जीत गई लगे तो रुपया। अरे 5 साल में तो कोई गो बिल्डिंग खड़ा कर दे महाराज। अच्छा ठीक बाटे। सोची मत, टाइट रही एकदम। बोली क्या कहतनी? तो चुनाव लड़ल जाओ। चुनाव अब की पर लड़ी, अब की पर नॉमिनेशन कराई। माने जब नॉमिनेशन होता तो अब की पर आवत आते चुनाव, तो उमें नॉमिनेशन हो जाओ कि मुखिया से। आ तले चली हम रौरा से लोग से भेंट करा देतनी, लोग के चिन्हा देतनी, लोग से रौरा खातिर वोट मंगा देतनी। ये कहो गो घरे 20-20 गो वोट बा, आ हम कह देम नु कि हिंकरा के देवे के बा तो हिंकरा के दी लो। इतना हमार धात बा। बोली क्या कहतनी? बात तो सही कहत रहो। चुनाव जीत गईला पर पैसे बा महाराज। बा। चलो ठीक बा, तैयारी करो। लड़ी अब की पर चुनाव, घर बाद में बनवाएम। जीत गईला के बाद में मतलब कितना घर बन जाई? कितना बन जाई? अभी घर के वही जीरो की पहले चली। ठीक बा, तू तैयारी कर, कागज पत्तर तैयारी सब करे के पड़ी। प्रक्रिया का बा चलल जाई, ब्लॉक पे काल वो दिन नॉमिनेशन हो जाई। अभी प्रक्रिया ये बा कि गांवे गांवे घूम घूम के रौरा खातिर पहचान हम बनाई, रौरा खातिर वोट मांगी, रौरा के हम लोग से कही कि अब की पर रौरा चुनाव में ठड़ा होता नहीं मुखिया से, रौरा के लोग जानी, रौरा के
वोट वोट देवे खातिर तैयार रही। ठीक बा, तो जान पहचान करा देता हाँ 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 तो हमारा संगे चली घूमी। चलो ठीक बा, चलो। चली। मिश्रा जी प्रणाम। प्रणाम प्रणाम। और यहाँ के अपना गाँव के बानी। अपने गांव के? हाँ भाई, भाई बताए कि हम चाहते नहीं कि मिश्रा जी अब की पर मुखिया से चुनाव लड़त नहीं। हाँ, ठीक बा, तो अब की पर यहाँ पर ध्यान देवे के बा। अब की बिल्कुल बार ध्यान हम बा, यहाँ पर चुनाव- ध्यान बा। मतलब चुनाव लड़ते नहीं, कितना घर में वोट बा? 28 गो से 30 गो वोट हो जाए घर में। राजू, बताई अच्छा खासा वोट बा हो। 28-30 गो वोट बा महाराज। अच्छा, तो एक काम करो, हाँ, आदमी के कहीं बिचल नहीं के देवे के। अरे तो धक हम रोरा लगे काहे खातिर लिया होता जौन भी जरूरत पड़ी। अरे तो जरूरत बाटे, हम धोधा के काहे खातिर लिया होता नहीं। अच्छा। अब जरूरत बा ए भाई के तनी इया के तबीयत खराब बा, 4-5 हजार रुपया लागत बाटे। ई कौन बड़का भारी चीज बा? तो वही खातिर बोला के ले कहनी है ना हम मिश्रा जी के कि हेल्प हाँ। कर दे मुआ के। हाँ। सऊदी से यहाँ के आके लड़त नहीं इलेक्शन, बहुत पैसा बा यहाँ लड़। बतावा ना, वो हमनी के वही खातिर बानी। अब वोट अब की बा इहे के मिले के चाहिए, मुखिया इहे के इहे के मिलबे बनावे करी। के बा। 28 गो वोट बा, कहीं ना जाई। बाप रे, 28 गो वोट बा मुखिया जी। 5000 रुपया बा। 5000 नहीं के मुखिया जी, 500 के नोट ना हो, 50 के नोट हो। हाँ हाँ, है दी है सब, ठीक बा। है लिया है। 5000 रुपया हो गई। ठीक बा, वोट बिचले नहीं के देवे के, बगल के भी बिचले के ना चाहिए वोट। सब। कहीं ना बेचली वोट, हाँ। एकदम रउए के मिलबे करी। अब हाँ, ठीक बा। रौरा एकदम निश्चिंत रही। हम का हम कहले एकदम बानी, निश्चिंत बानी। हमरा पर सब छोड़ दी, हम बा, सब ठीक बा। संभाल ठीक लेब। बा मुखिया जी, चलता ठीक बा, ठीक बा, ठीक बा। रौरा टेंशन थोड़ा सा भी लेला काम नहीं के, सब हमरा पर छोड़ दी। हम आओ तनी 1 मिनट ठीक में। बा, ठीक बा। ठीक बा, ठीक बा। फिर हम ध के आदमी लेके आओ तनी। ए भाई, ए सुनो, हाँ, पैसा दो, पैसा दो ना। हेलो, जा घरे। ठीक बा, बात केहू के मालूम ना चले दियो। ठीक बा। ठीक बा। मिश्रा जी हाँ जी, प्रणाम। प्रणाम प्रणाम। आज देखी प्रणाम। एक आदमी अपना गांव के हई यहाँ के, अच्छा, यहाँ के यही हम- गाँव के? ई हाँ गाँव? हाँ, अपने पंचायत के। अच्छा, तो- अच्छा बात बा। यहाँ के अब की बार इलेक्शन में मुखिया से लड़ा तनी। ठीक बा, तो अब की बार पूरा वोट यही यहाँ के जाए के चाही। ठीक बा, यहाँ के जितवावे के बा। आ मुखिया जी, हाँ, यहाँ के घरे कम से कम 15 गो ले वोट बा। 15 को वोट बा? हाँ, आई बहुत अच्छा के बात बा। टोटल वोट रौरे मिली। अच्छा, कोनो प्रकार का दिक्कत ना होगे के चाहे कोई के? अरे तो यहाँ के थोड़ा सा दिक्कत बा, ऐसे तो हम बोला के लेनी है। अच्छा, दिक्कत जानते नहीं यहाँ के का बा? हाँ। दिक्कत ई बा कि यहाँ के थोड़ा पैर में प्रॉब्लम बा। हाँ, देखत तो बानी। हाँ, डॉक्टर तनी सब बोलले बा ना अच्छा, कि पैरवा के थोड़ा सा सर्जरी करे के बा। तो यहाँ के तनी पैसा के काम बा, मजदूर आदमी बानी है ना? मजदूर आदमी बानी। दवा ववा सब हो जाई नु, ले 4000। ठीक बा, 4000 लेकिन वोट ना रुपया बिचले के चाहिए। वोट मत बिचले दे। अपना आगे पीछे सब लोग के इहे के वोट दिवाए। हाँ। ठीक बा, चल तनी सब मिश्रा जी, ठीक बा, ठीक बा। प्रणाम। प्रणाम। चल देखा तो काम बन गेल नु। चा पैसा मिलल है तो दो ना। रुको जरा, सबर करो। हैलो, 2 गो फ्रूटी मिल जाई, मार के टाइट रहला के काम। ठीक बा, अब वोट नहीं करे के देवे के बा। जाई करे जाई, ई बात को हम मत मुखिया जी से कोई तो मत कर। जाई जाई जाई। आइए आइए आइए। अरे मिश्रा जी अब की पर ठाड़ा होता नहीं मुखिया में। मिश्रा जी प्रणाम। प्रणाम प्रणाम प्रणाम। यहाँ के अब की पर मुखिया के चुनाव लड़े वाला बानी। ठीक बा, पूरा सपोर्ट बा हमार, हैं? पूरा सपोर्ट बा। राउर जी हम पूरा सपोर्ट बा। बताई, हम इतना रौरा खातिर करते हैं, धोधा के लोग के लेके आवता नहीं। बहुत अच्छा रिस्पांस मिलता हमने के। बहुत अच्छा। देखी रौरा घरे को वोट बा जी? लगभग हमारा 18 से 20 गो वोट बा। बताई रौरा घरे जी? हमारा पूरा पार्टी में 50 गो है। बाप रे बाप, 50 गो। बहुत बताई, अच्छा के बात बाटे। तो रौरा लोग के कोनो दिक्कत रहला नु? कोनो परेशानी दिक्कत? बाटे हमारा तनी। हाँ, का भइल बा? पैसा के जरूरत रहला। केतना? ढेर ना, 5000 मिल जाए तो काम हमार चल जाए। मिश्रा जी हाँ। यहाँ के दिया। रौरा जी हमरा तनी मनी याद दिया, कोनो बात नहीं खे, अच्छा, रौरा कितना जरूरी बा? लेकिन वोट 10,000 होई तो हो जाए। 10,000 चाहिए। क्या वोट बोल मिले के चाहिए, लेकिन सब लोग के दिया जाए। अच्छा, रौरा जी में कितना वोट बा? 50 को। तो दिया हुआ के 10,000। ठीक बा, 10,000 रौरा ली। ठीक बा, और पूरा कम वोट। बेसी होई मिल जाई। पूरा वोट। चिंता वाला काम नहीं कर जी। अब के पास पूरा वोट रोड़े के दिया ही,
हां पूरा सपोर्ट रही रो संगे तकले रहे हम बोली हमार पूरा भरोसा बा एकदम हां पूरा रोरा पे जैसे कि सब जितना भी पंचायत के आदमी बरन हो सब कहता है कि ना अब की एकदम वोट यहीं के पाका दिए। रोरा का वोट दिया ही बोल देने नु 18 को से 20 को वोट पे हमार पूरा रोरा के यहां वोट गिरी रौरा लगे जी हमने के 50 के वोट बा रियल वोट ही है के दिया ही पूरा पूरा 50 कैसे देखी अगर यहाँ के जीत गई तो अब की बार पंचायत के नक्शा बदल दे ना ना ठीक बा मुखिया जी हम पूरा सपोर्ट बा हमार ठीक बा जितवा हां देबे ना के पक्का बा जितवा दिया हां ठीक बा चली लो हम आवतन तो ठीक बा ठीक बा प्रणाम चली लो तब मिश्रा जी हां देखनी नु हमर ना, पावर ना, ठीक बाटे एकदम हम रौरा से हम का बहुत कहनी अच्छा रिस्पांस मिलता हमनी के रौरा से हम कहनी कि ना चांस बा कि हमनी के एकदम अब की इम्तिहान में हमनी रौरा निकल जान जीत तो ही के बा महाराज मिश्रा जी तनी ठीक हम बा। चलतनी ठीक बा ठीक बा हां बाद में चल रुको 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 का हो गए है ना बोलो पैसो मिलल जरूरत नहीं हे मर तो पैसा हमने का मिलल नु फिर लगला एती करे आगे ही बतिया के काले गई रहनी हा कितनो पैसा मिली 500 रुपया लेवे के बता रहो के ए पैसा दो 500 में से लेवे के बा। दलाली खाता का हो देबो ए इधर आई। 5000 रुपया हमरा इधर मिलल ही 500 लो दो पैसा दो हाला गुला ना जौन बात हम कह देले बनी उ रहे के चाहिए हेलो ही 500 तू अरे मिश्रा जी प्रणाम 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 मिश्रा जी इतना राउर प्रचार प्रसार कह देले बनी पूरा अपना पंचायत में रौरे बोलबाला बा अब की अच्छा पर के बात बा एकदम अब की पर रौरा निकलत नहीं खाली रौरा नॉमिनेशन कराएम आ सब लोग के मालूम चल जाएगी कौन छाप रौर बा एक दिन गांव में पूरा पंचायत में घूम दिया टोटल लोग के वोट रौरे पर जाए ये महाराज आज तक ले कौन मुखिया है जो आपके जैसा पैसा खर्चा किया आप महाराज ना, 20 लाख रुपया आप बांट दिए महाराज देनी हम सब पैसा बांट देनी हाँ वोट रौरे मिली टेंशन मत सब ली। लोग खुश बा सब मिश्रा जी प्रणाम अरे मिश्रा जी काहे हमरा से खिसियाइल बनी महाराज रौरा बोलत उलत हमरा से हले नहीं कि ना हमार समाचार लेता नहीं अरे का भइल अब की पे हार गनी तो अगला बार एकदम पक्का रौरा जीत जाए चुप साला चुप आज के बाद कह देले इलेक्शन लड़े के तो नाजायज हो जाए हमरा तारा साथे साला 20 लाख रुपया ते हमार बर्बाद करा के हमरा के रोड पर लिया देलिस 6 साल कमैला के बाद 20 लाख रुपया कमैले रहनी है कि चल के घर द्वार बनाएम आ तू साला हमरा के लुटवा देला साहब आज के बाद मुखिया में खड़ा होके के नाम मत लिह हमरा वो बात के संकोच नहीं खे वो बात के दिक्कत बा जो कि साला के इलेक्शन लड़ला के बावजूद हमरा 5 गो वोट मिल रहा वो वोट एगो हमार एगो मेहरारू का 3 गो लड़का सन के सारवते हूँ वोट ना देले रहली कुकुर कहीं के अरे कौनो बिजनेस कइल जाला तो चढ़ते चढ़ते नु चढ़ल जाला ऊपर महाराज तो अब की बार पहिलका बार इलेक्शन लड़ल बनी अब की बार हार गनी अगला बार जीत जाम रौरा फिर ओकरा खर्चा करब ना जेगो अब की बार मेहनत कोनी है सन रौरा मेहनत करत रही पक्का अगला बार और जीत बाटे भागी जैसे भाग जो फिर हमरा के नाम मत लियो चुनाव में खड़ा होके के आ ना कोई के कहिए